सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। रामनवमी पर जगह जगह निकालल गेल झांकी। देश के 102 सीट पर कल होयत लोकसभा के पहिला चरण के चुनाव। राहुल गांधी कहलका कि भाजपा ई बेर 150 सीट के नीचे समटा के रह जाए। देवेंद्र यादव राजद से देलन इस्तीफा। सूरज तिलक से अयोध्या में रामलला के मुखमंडल सुशोभित होयल। सीएम योगी नवमी पर कुमारी कन्या सभे के गोड़ पखरलन। देश के आबादी 1.5 अरब पहुंच गेल। रामनवमी के अवसर पर कोलकाता के मुर्शिदाबाद में पत्थरबाजी और बमबाजी के घटना होयल, जेकरा में कैकन लोग हो गेलन घायल। हिजबुल्लाह ड्रोन से इजराइल पर कैलक है हमला। यूक्रेन रूस पर मिसाइल से कैलक हमला। ऑन सॉन सूची के जेहल से निकाल के घर में कैल गेल नजरबंद। अफगानिस्तान के दू गो टीवी स्टेशन के तालिबान बंद करवा देल। गया जिला के 2916 मतदान केंद्र पर कल करावल जाए मतदान। जयप्रकाश नारायण अस्पताल गया के झाड़ झखाड़ में लग गेल आग। फतेहपुर के डुमरी में आग लगे से 40 बीघा के गेहूं जर के हो गेल राख। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में दिल्ली कैपिटल्स गुजरात टाइटंस के 6 विकेट से हरा देलक। आज मुंबई और पंजाब अपने में भिड़तन। भारतीय टी20 टीम में नया चेहरा के कोई गुंजाइश न है। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।